Sakisita Jojalapa le Jemasi. Thono Nasi Chisa, Nia Nita, Nepal Bhasa, Pavitra Bible Boniguya, Thon Chisa, Bhajan Sangraya Safu Pakin Swetenagudu, Napagu Bo, एक अध्याय निसे 41 अध्याय तक ख आची एक अध्याय बन्तेना गुदु ठुकी शीर्षक दु ढाठे यागु लस्ता यागु लफु धन्य ख वमनु गुम दुष्टतेगु खे जीमखु गुम पापितेगु ले दनिमखु अले गुम कर्पिन्त कोहेंका जुइपिनीगु पुचले चनिमखु बरु व परम प्रभु या व्यवस्था हे लेताया चनि चानी वेकयागु हे व्यवस्था ध्यान्याना चनि वो खुशीस्ते पिनाटगु सिमथे ख वो न्याप्ले ठगु इले फल बि अले वयागु हन गुब्ले सुगु गना वनिमखु वो यागु न्याकु जान फुवनि दुष्टता अथे जिमखु इपि स्वसथे ख फसा इमत पिका यंकी उकि न्याबिगु इले दुष्टते त दण्ड बि न त पापी त हे धर्मितेगु सभा चुनिफै छा ढासा परम प्रभु धर्मितेगु लया त रक्षयानादि तर दुष्टतेगु ल नाश जुयावनी आमेन।